लव किस तुम दिजन जाक कौन जाइल? अच्छा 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 माँ को संगे दोली खेलुल? अच्छा माँ तुमको कौन कह विद्या शिक्षा कर बस एक ध्यान रहित मन बसी विद्या शिक्षा कर गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तुम्हें आज विद्या उत्तीर्ण हो चलो आश्रम को आना चलो अरे तुम अस्त्र शिखा एवं तुम बयस होनी आगे बड़ हो जाए मुझे तुमको अस्त्र शिखेदेवी। अरे अस्त्र आनीच हो आण अरे ओलटा युद्ध कर हाँ जा अरे लव अरे मु तो वृद्धा हो तुमको टिके बतईदेवी तुम्हें शिखब हाँ छड़ा तुम तो कम सासू हो हाँ जा आउ तुमको मु किसी शिखेबी आउ अजा भजा किछ भल अजा कल शिखो अरे तुम मुझसे परीक्षा कर मु जाऊ कौन कथा कहला लभ हाँ अरे उलटा मरा जाए हाँ जा चलो
তুমি আজি সবু বিদ্যারে পারঙ্গম হইছ পবিত্র সূর্য বংশারা হরে নন্দরা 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 রাম হর আশ্রমে হইলা জন্ম গোটিয়ে হীরাকু গোটিয়ে কাঞ্চন জানকীর তুমে হৃদয় চন্দন আরে হরিণ হারিলা সেনা ঘুরাণ অতি সুকুমল জানকীর আশ্রমে খেলুছ তুই কৌতূহল সিংহ পরিবারে তোমারা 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 চিনি ন পারিলা সেনা ঘুরিরা ତମେ ଦୁଇ ଜଣ ଯାକ ଆଜି ସବୁ ବିଦ୍ୟାରେ ପାରଙ୍ଗମ କରିଥିବାରୁ ଆଜି ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ ଦାୟିତ୍ୱ ଦେବି ଆଜଠାରୁ ମୋର ଉଦ୍ୟାନ ଜଗିବ ଉଦ୍ୟାନରେ ଫୁଲ ତୋଳିବ এই ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ କେତେ ହିଂସ୍ର ଜନ୍ତୁ ଅଛନ୍ତି ଛୋଟ ପିଲା ଭାବି ତୁମକୁ ଆକ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଆସିବେ ତମେ ଆଉ ଭୁଲ କରିବନି ସେତେବେଳେ ତମ ହୃଦୟରେ ଡାକିବ କାହା ଡାକରେ সীতারাম নাম জপরে করুণা সাগর জগত ঠাকুর করুণা সাগর জগত ঠাকুর তাଙ୍କୁ পাখে মন রক্ষরে সীতারাম নাম জপরে রঘুবংশধন ধরা ইয়ারণ্য রূপ বরা আরে রঘুবংশধন ধরা চরণে মন রক্ষরে সীতারাম নাম জপরে ମୋର ଆଦେଶ ପାଳନ କରିବ ତ ଏବେ ମୁଁ ଯାଉଛି ଆରେ ତମକୁ ବାହାରିବ
अरे मु पूरा वृद्धा हो गलनी तुमको कांधरे बसैकी नहीं पारि हाँ जा जेते बेले छोट छोट होइथिल ए कांधरे बसैकी तुमको बड़ करिछि चलवा शिखैछि आश्रम रे फल रखिछि चलो खाइबा कौन नहीं देबे